छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे। छत्तीसगढ़ महतारी की। वइसे तो मोला 2 घंटा ले आप मन सुनतेच आवत हव, अउ मोर दिनचर्या ला आप जम्मो झन जानत हव। सुत के उठथव, मोर बिहनिया बेरा के शुरुआत होथे गुनगुन नोनी ले, बर्तन मांजथव, घर के काम बूता करथव, खेत खार जाथव, संझा बेरा होथे तहन कार्यक्रम में चले जाथव ना, सबो झन जानथव। अउ अगर कहे जाए सम्मान के मामला में, जब मैं वीडियो बनाए के चालू करे हों ना, तो मोला कहींच नहीं आत रहिस हे। मैं हा बस अइसने वीडियो बनात रहे हों, लेकिन ओकर बारे में ज्यादा नहीं जानत रहे हों। लेकिन मोला मोर बड़े भैया, हमर वासु पटेल भैया के सानिध्य मिलिस, जेकर सेती सुंदर वीडियो बनात हों अउ संगे संग मा आगे बढ़े के मोला मौका मिलिस। अउ अगर कहे जाए तो मंच फील्ड में अगर कोनो सम्मान करिस, तो वो हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना भैया मन करिस। मैं ओमन ला बहुत ज्यादा धन्यवाद दूहूं। सबले पहिली अगर कोनो मोला मंच म लाइस हवय, अगर सम्मान करे के मकसद से मंच म लाइस, तो सबले पहिली छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन लाइस। पिछला वर्ष भी मैं आए रहे हों, आप सबके मया दुलार मिलिस। फिर यहाँ सम्मान मिले के बाद मैं एक गाना गुनगुनाए रहे हों खेत म, है ना, मोर छइहां भुइयां। मैं माफी चाहत हों, थोड़ा भावुक होवत हों। मैं बहुत ज्यादा भावुक हों, बहुत जल्दी भावुक हो जाथों, तो ओकर बर माफी चाहत हों। ओ गीत ला थोड़ा से आप सबके बीच गुनगुनाना चाहत हों। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, छइहां भुइयां ला छोड़। बोलिए छत्तीसगढ़ माता।